पूजा मोबाइल पॉइंट। का रे भाई, अरे ऐसे मुंह लटका के काहे बैठल हवे रे? ए भाग साला, चुप जो ना भागना। अरे बताओ ना यार, का जो ना भागना, अपन काम कर ना यार। ए बुरी बंद करो सना गाना यार, तहनी के गाने खाली लौकेला। अई भैया देखा ना काहे मुड़ी लटका के बैठल भाई यार, बंद करे। रे यार काथी कहीं देखना साला, खोदनी पहाड़ा निकलल चूहिया। अरे ऐसन का भइले? डीजे गोलू बाबू, डीजे बिट्टू भाई, समस्तीपुर रोड जंदा बाजार, जंदा बाजार, अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। रंग नंबर से लईकी पटैनी, अच्छा। दिनो राती ओकरा से बत्ती आईनी। का बोल भाई? डीजे गोलू बाबू, डीजे बिट्टू भाई, समस्तीपुर रोड जंदा बाजार, समस्तीपुर रोड जंदा बाजार। दिनो राती ओकरा से बत्ती आईनी। देवे फोनावा पकी खूब बोले इंग्लिश, देवे फोनावा पकी खूब बोले इंग्लिश। हम बिहार में उझरिया रहे, जागे रे भाई। फोटो जब भेजलक त बढ़िया रहे, लगे जब आइल त कोरिया रहे। फोटो जब भेजलक त बढ़िया रहे, लगे जब आइल त कोरिया रहे। गोलू बाबू, डीजे बिट्टू भाई, समस्तीपुर रोड जंदाहा बाजार, समस्तीपुर रोड जंदाहा बाजार। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। आए हाय झरझुर के आइल रहे खूबे जीत हो, देखी जो ओकरा के मार देलस पीट हो। का जाने कहाँ से गलती कोई नी, मने मन भाई रे खूब पछतैनी। सुनना झरझुर के आइल रहे खूबे जीत हो, देखनी जब ओकरा के मार देलस पीट हो। का जाने कहाँ से गलती कोई नी, मने मन भाई रे खूब पछतैनी। मोरा गरमी सब झरल हमके भागे के पड़ल, मोरा गरमी सब झरल हमके भागे के पड़ल। दूसर कौनो नजरिया रहे, फोटो जब देखनी तो बढ़िया रहे, मिले जब आइल डीजे गोलू बाबू, डीजे बिट्टू भाई, समस्तीपुर रोड जंदा बाजार, समस्तीपुर रोड जंदा बाजार। लगे जब आइल तो बढ़िया रहे। डीजे गोलू बाबू, डीजे गोलू बाबू, डीजे बिट्टू भाई, के चक्कर में हमनी से भागल फिरत रहल। ओ दिन से बुरा भइल बाटे हाल हो, निर्मल योगेश बात सुनो मंटू लाल हो। हमरा लगल कि ऊ होई कमाल हो, दिलस ससुरी ऊ आफत में डाल हो। वीडियो कॉल करके देखला के चाही। आए हाय ओ दिन से बुरा भइल बाटे हाल हो, निर्मल सुजीत बात सुनो मंटू लाल हो। हमरा लगल कि ऊ होई कमाल हो, दिलस ससुरी ऊ आफत में डाल हो। सोचनी खारा चकराइब ओके होटल में ले जाइब, सोचनी खारा चकराइब ओके होटल में ले जाइब। हमरो पाकिट में न मरिया रहे, फोटो जब भेजलक त बढ़िया रहे, लगे जब डीजे गोलू बाबू, डीजे बिट्टू भाई, समस्तीपुर रोड जंदा बाजार, समस्तीपुर रोड जंदा बाजार। हाँ तो तू बड़ा बड़ा माल झोरन। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।